सरिता। प्रस्तुत ऐ कथा सरिता कार्यक्रम। श्रोताओ, इस कार्यक्रम च अस तुसेंगी डोगरी भाशा दे प्रसिद्ध क्हानीकारें दियां चोनमियां क्हानियां सना करने आं। अजकल तुस सुना 'रदे ओ डोगरी भाशा दे मुंढले कथाकार भगवत प्रसाद साठे हुंदे कथा संकलन पैह्ला फुल्ल चा किश क्हानियां। अज्ज दी क्हानी स्हारा, पढ़ियै सना 'रदे न दीपक कुमार। रामू अज्ज पं'जें-छें दिनें मासी किरपी दे घर गेआ ते र्हान रेही गेआ जदूं उसने दिक्खेआ जे मैले चिक्कड़ टल्ले लग्गे दे ते सिरै दियां लिंबां खिल्लरी दियां 16-17 ब'रें दी इक कुड़ी घरै दे निक्के-निक्के कम्मै च लग्गी दी ऐ। मासी किरपी ते इक्कली ही, फ्ही एह् कुड़ी कु'न ऐ? कुत्थूं आई गेई ऐ? रामू मासी गी हत्थ जोड़ियै बेही गेआ। तां-तुआं दियां गल्लां करदे रामू गी मासी ने दस्सेआ जे उस कुड़ी दा नांऽ पारो ऐ। ओह् बाल विधवा ऐ ते इत्थै नग्गरै च पढ़ने गी धनपुरै दा आई दी ऐ। उसने मिडल परीक्षा देनी ऐ ते रामू जेकर उसी किश दस्सी छोड़ा करै तां बड़ा पुन्न होग। बचैरी पास होई जाग तां नौकरी मिलने च मता चिर नेईं लग्गग। रामू एफ.ए. विच पढ़दा सा। उसी थोह्ड़ी मती बेहल जरूर थी। मासी दा घर बी कालजै दे रस्ते बिच था। उसने मन्नी लेआ। रामू रोज गै औन लगा ते पारो ओह्दे कशा पढ़न लगी। पर बल्लें-बल्लें पारो गी खबरै केह् होन लगा। मना बिच गै उसी रामू कशा अपने मैले टल्लें ते खु'ल्ले अनधोते सिरै दी शर्म औन लगी। इक दिन उसने कपड़े धोते ते डरदे-डरदे मासी कशा इक पासै होइयै थोह्ड़ा नेहा कौड़ा तेल लेइयै सिर लाया ते कंघी कन्नै तौले-तौले बाल बाहियै पिच्छें चोटी करी लेई ते कताब लेइयै चुपचाप पढ़न लगी। मनै च अज्ज ओह् अपने आपै गी नमीं-नमीं समझै दी ही। ओह् अपना नमां गुहाड़ अज्ज कुसै गी दस्सने बास्तै त्यार होई ही, पर कुसगी दस्सना हा उसने अपना आप? रामू दे सिवाए होर कु'न होई सकदा हा? उ'ऐ रामू जेह्ड़ा औंदा ते रोज था, पर गंदी पारो गी उप्परले मनै थोह्ड़ा किश दस्सियै जंदा उठी था। पारो बलगन लगी। अज्ज ओह् पैह्लें आंगर नेईं सी। ओह्दा शलैपा इस बेल्लै जि'यां खिड़ी पेदा सा। रामू मौके बेल्लै नेईं पुज्जेआ, एह् दिक्खियै पारो किश घटन जन लगी। बड़ी मेद लाइयै ओह् हीखी बिच लग्गी दी सी। ओह्दा कालजा डुब्बन ते कंबन लगा। ओह् मासी कशा उट्ठियै पेड़े दे भित्तें पिच्छें कुसै दे पैरें दी छेड़ सुनने गित्तै जाई खड़ोती। पर जिस बेल्लै उत्थें बी ओह्दे मनै दी आसा पूरी नेईं होई, तां ओह् फ्ही अपने थाह्रै उप्पर आई बैठी। इक बारी नेईं, दो-त्रै बारी उसने इ'यै हाल कीता। पर किस लेखै? रामू ओह्दे तड़फने पर बी नेईं गै आया। बेल्ला खुंझे दे द'ऊं घड़ियें कशा बी उप्पर होई गेआ, तां पारो इक लम्मा हौका भरियै बेही गेई। हुट्टन कोई देही दा कम्म करियै गै मता निं होंदा। मनै च सोचने दी मिन्नता कन्नै बी घट्ट हुट्टन नेईं होंदा। पारो गी इ'यां सेही होआ करदा हा जि'यां ओह् कोई बड़ी ढक्की चढ़ियै आई ऐ। सूरज डुब्बी गेआ ते लालटैन बालने दा बेल्ला आई गेआ। कुसै दी मिन्नत परमेसर निष्फल नेईं करदा। रामू भित्त खोह्ल्लियै अंदर आया तां पारो कमलनी आंगर खिड़ी पेई। ओह्दा इ'यै था फिकर ते इ'यै थी चिंता जेह्ड़ी दूर होई गेई। मासी, में हून दिनें निं आन होआ करना। खेढियै परतोंदे बारी इस बेल्लै आवा करङ। आखियै रामू ने पारो पासै दिक्खेआ ते थोह्ड़ा चिर दिखदा गै रेहा। पारो कताब लेइयै लालटैना कश खड़ोती दी ही। रामू बेही गेआ ते पारो बी। पारो दी इच्छा ही जे रामू अज्ज उसी भलेआं दिक्खै। एह् मुराद थोह्ड़ी जनेही पूरी बी होई, पर उस्सै बेल्लै उसने आखेआ, "पारो, कताब की निं खोह्लदी?" पारो ने कताब खोह्ल्ली ते रामू दे मुंहै अग्गें रक्खियै नीमीं मुंडी करियै बैठी रेही। रामू कताब पढ़ियै समझान लगा। पारो ने कताबा गी लोई च रक्खने बास्तै इक पासा हत्थै कन्नै उप्परै ई चुक्कियै रक्खे दा हा। पर मन अज्ज ओह्दा पढ़ने च नेहा लग्गा करदा। जि'नें अक्खरें उप्पर औंगली रक्खियै रामू पढ़दा जा करदा हा, उ'नें अक्खरें दा ध्यान पारो गी नेईं हा। ओह्दी नजरी दे सामनै रामू दियां औंगली गै थियां। बल्लें-बल्लें पारो दा हत्थ ढिल्ला पौन लगा ते कताबा उप्परा लौ घटन लगी। रामू ने अपना हत्थ पारो दे हत्थें पिच्छें रक्खियै आखेआ, "पारो, कताब लोई च रक्ख।" हत्थें कन्नै हत्थ छ्होता गै था ते दौनें दियां अक्खीं चकोई गेइयां। इक दूई कन्नै मिलियां ते फ्ही नीमियां होई गेइयां। हत्थ किन्ना चिर चुपचाप उत्थें गै बनके दे रेह्। थोह्ड़े चिरै बाद दोऐ उट्ठी खड़ोते। रामू घरै गी उठी गेआ ते पारो खट्टा उप्पर लेटियै अपने मत्थे उप्परा परसा पूंझन लगी। जदूं पारो दे विधवा होने दी सनौनी आई ही, उस दिन ओह्दे गुड्डे दा ब्याह् था। इस्सै खुशी बिच ओह् उस दिन अपने माऊ-बब्बै कन्नै रलियै ना रोई ही ते ना ढाई मारी-मारियै उसने अपना सिर गै भन्नेआ हा। इ'यै गल्ल थी जे लखमी शाह ने ओह्दी उमर कट्टने गित्तै उसी पढ़ाना शुरू कीता हा। ओह् स्याने थे ते जानदे थे जे मर्दै बगैर जनानी दा हाल ठीक-ठाक उस बेला आंगर होंदा ऐ जेह्ड़ी रस्ते दे कंढे जम्मियै कुसै बूह्टे दा स्हारा नेईं लेई सकदी ते रस्ते बिच बधी दी औंदे-जंदे दे पैरें हेठ आइयै मलोई-दलोई जंदी ऐ। अज्ज ते लखमी शाह बी नेईं हे रेह्दे। स्यानी उमरी च स्यानी जिंदू दी गड्डी चलाने जोगे नेईं रेह्, तां अज्ज उ'नें सुर्गवास होए दे 2 ब'रे होई गेदे हे। लालटैन स्हालियै न्हेरे अंदरै च पारो गी रामू ते लखमी शाह दोऐ बारी-बारी लब्भन लगे। रामू दा चेह्रा सामनै औंदे गै पारो दियां अक्खीं खुशी दे अत्थरुएं कन्नै छलकी उठदियां हियां ते बब्बै दा चेह्रा सामनै औंदे गै उ'ऐ अत्थरूं वेदना कन्नै उसी डरान लगदे हे। उसी इ'यां सेही होंदा हा जे लखमी शाह लाल-लाल अक्खीं करियै उसी आखै दे न, "तेरे भागें च स्हारा होंदा तां पैह्ला गै निं बनेआ रौंह्दा। इस्सा गल्ला विद्या दा स्हारा बनाइयै देन लगां तेरे आस्तै।" पारो दे मनै च परंपरा ते परिस्थिति दा घोर लग्गे दा हा। पारो कोह्दा साथ देऐ? पराने संस्कार ओह्दे बिच कुट्टी-कुट्टियै भरोचे दे हे। 16 ब'रें दी कुड़ी दा दमाग एड्डी बड्डी समस्या दा फैसला कि'यां करी सकदा हा? ओह् व्याकल होई गेई ही, मुंहै भार पेई गेई ते डुसकी-डुसकी रोन लगी। इस्सै चाल्ली पता नेईं किन्ने चिर रोई-रोइयै सेई गेई। दूए दिन रामू पढ़ान आया ते पारो ने "अ'ऊं राजी नेईं आं" ब्हान्ना करियै उसी टाली ओड़ेआ। तुसें सुनी भगवत प्रसाद साठे हुंदे कथा संकलन पैह्ला फुल्ल चा क्हानी स्हारा। लौ हुन सुनो इं'दी गै लिखी दी इक लघु क्हानी हीखी। नरातू दा कलेजा ध्रक-ध्रक करन लगा। चिट्ठी रसानै साढ़े कैसी औना? उं'दा गै कोई काट आया होना। झोला रक्खियै चिट्ठी रसैन बैठा ते इक लफाफा कड्ढियै अमरू दे अग्गें कीता। "तुस्सै पढ़ियै सनाई ओड़ो, में होर थोह्ड़ा कुतै जाना पढ़ान इसी।" आखियै अमरू दी झारी बी छुड़की गेई ते चिट्ठी सुनने गित्तै नुहाड़े मुंहै पासै ताड़ी लाई बैठा। चिट्ठी रसैनै चिट्ठी पढ़ी। सरकारी दफ्तरै चा आई दी ही। फत्ता जिस पलटनी च था, ओह् पलटन समुंदरै दे कंढे अराकान च जपानियें घेरी लैती दी ही। बचने दा रस्ता पिच्छे समुंदर गै था। सूत्रियें गी थोह् गै नेईं रेहा जे उस पासै दी पुच्छ प्रतीत करन। सेही होंदा ऐ जे ओह् समुंदरै च डुब्बी गे होने न। तुपाई होआ करदी ऐ, पूरा पता मिलने पर फ्ही पता भेजगे। नरातू गी तांह्ग ते होई दी नेईं, बो हीखी बी त्रुट्टी गेई। इक अरड़ गै बज्जी ते अमरुऐ दे पुज्जने तगर नुहाड़े प्राण पखेरू उड्डरी गे।